ते मोर हा सप, सप, सप। ओ गोरी। क्या ही? हाँ, हाँ। क्या हुआ? हाँ, हाँ। क्या? हाँ। ओ गोरी। क्या ही? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। ऐसी? अरे एकर पाछू कहाँ पड़े है? हाँ। खब ले जोड़ी मोला बना। वाह रे 1.5 इंची। अरे वो संगीता। क्या ही? अरे तुम्हारी यादों में हम कितने दिन काटे। ऐसी? अरे तुम्हारे यादों में हम कितने दिन काटे। हाँ। अउ भगवान की कसम, हाँ। इकर दूनों झन के थोथना ला खसवाहा कुकुर चाटे हे। डोकरा तोरे ल नी चाट डारतिस। ओ संगीता। क्या ही? अरे कुछ तो सुना मेरी जान। अजी क्या सुनाऊं मेरी जान? कुछ तो सुना तो मेरी सुनो मेरी जान। गए, खतम होगे गा। अरे, एकर कोई नहीं हे गा। आओ गाँव वाले मन आओ, एल माटी देबो, माटी नहीं देबो, तेला भूंजबो। छेना लकड़ी लाओ, भूंजबो। दिल मेरा जियत हे, जियत हे, जियत हे। धड़के रे बाबू, जरा बच के रे। आई कहाँ से वो दिलरुबा, यूं ना दिलों पर सूर्या चला, दीवानों को यूं ही ना जला, यूं ना दिलों पर सूर्या चला। अबे कश्मीर के रहवइया टूरी, बहुत दिनों के बाद नजर के सामने में आए हस रे। अरे चांद छुप के चांदनी शर्मा गई, किस्मत में थी गोरी जो नजर के सामने में आ गई। अबे कश्मीर के रहवइया टूरी, जब ते मोर नजर के सामने में आए हस, मैं ह तोला जरूर गले लगाहूं। ओ, आज जे लड़की ल मैं कश्मीर के टूरी समझत रहेंव, उही टूरी मोर चकमा देके भाग गे। अरे तैं नहीं जाना टूरी, ठाकुर सतवंत सिंह कोई भी काम ला करथे, सोच समझ के ही करथे। मैं ह छुप करके तोर इंतजार करहूं, तैं जरूर आबे। लेकिन ये करिया कुकुर कहाँ लागे रे? अरे खटिया मा आना, बत्ती बुझाना, खटिया मा आना, बत्ती बुझाना, कुंडी लगा दे किवाड़ मा। ए! दुनिया जाए साले भाड़ मा। ओ संगीता, संगीता, I love you Sangeeta, I love you। ए ठाकुर, अरे मोर जमीन मोर बगीचा, अरे ते हाथ लगाने वाला होथस कोन? अबे चुप! ए ठाकुर, अगर मारना तो नौकर चाकर ला मार ठाकुर, मोला हाथ लगाए के जरूरत नहीं है। अबे दौलत राम, मैं ह गांव के ठाकुर हूँ ठाकुर। आज तक सर ल ऊंचा कर जीना सीखे हों, सर ल झुका के नहीं। अरे मोर पास धन है, दौलत है, रुतबा है, पोजीशन है, तोर पास वैसन का हे रे भिखारी? गंदे नाले के कीड़े, नजर में नजर मिला के सर ऊंचा करके बात करथस। रही बात बेटा तोर 2 एकड़ बगीचा के, जेन मोर जमीन के बीचों बीच में फंसे हवे, वैसे तोर बगीचा मोर पसंद आगे दौलत राम। संग में मोर बहिनी राधा ला ए बगीचा ल मोर दे दे, ताकि मैं राधा के नाम कर सकंव। ठाकुर, अगर ये बगीचा ला मैं तोला दे दूहूं, अरे मोरो एक झन बेटा हे, ओकर धुर्रा ला चाटही। ए दौलत राम, बंदूक की गोली ते ठाकुर के बोली। मैं तोला सोना चांदी रुपया पैसा सब कुछ दे बर तैयार हूँ, लेकिन हर कीमत में तोर बगीचा ल मोला दे दे। ठीक हे ठाकुर, अगर ते जिद करत हस तो ये बगीचा ला दे बर तैयार हूँ, लेकिन मोरो एक शर्त हे ठाकुर। अइसन का शर्त लगाएस रे दौलत राम? उही अच्छा बात ला मैं तोर मुंह से सुनना चाहत हूँ। ठाकुर, महूँ एक बेटा के बाप हूँ ठाकुर। हाँ। तहूँ एक बहन के भाई हस ठाकुर। हाँ दौलत राम, हाँ। तोर बहन राधा ला मोर बेटा कृष्णा बर देबे का? नमक हराम! मोर बहिनी राधा के नाम तोर जबान में आइस कइसे? कभी तोर औकात ला देखेस रे बेवकूफ? फटे पुराना धोती कुर्ता पहने हस। अरे जाके देख, एकर से अच्छा कपड़ा मोर घर में नौकर पहनथे। अरे पहनत होही ठाकुर, पहनत होही। जे ते खाना खात होबे दौलत राम, ओकर से अच्छा खाना मोर घर में कुकुर ह खाथे। अरे खात होही ठाकुर, खात होही। तै का सोचे हस दौलत राम? अगर ठाकुर के बहिनी राधा मोर घर में अगर बहू बन के आही, हमर जिंदगी संवर जाही। ए तोर भूल हे दौलत राम, भूल। दिन के समय में खुला आंखों में सपना देखना बंद कर दे। अरे खुला आंखों का सपना कभी साकार नहीं होय। अगर सपना साकार करना चाहत होबे तो जिंदगी में तीन चीज बहुत जरूरी हे। ऐसे कौन सा तीन चीज ठाकुर? समय, पैसा, नाम। जे दिन तोर पास अगर तीन चीज हो जाही तो चले आबे मोर बहिनी राधा ला अपन घर के बहू बनाए बर। ठाकुर, ये ते नहीं बोलत हस ठाकुर, ये तोर धन के गर्मी बोलत हे। अभी भी समय हे ठाकुर, अरे संभल जा, सुधर जा। अरे समय बलवान होथे, अरे कब का हो जाही एकर कोई गारंटी नहीं हे। अरे बेटा, अगर समझतेस तो मैं तोर बाप के समान हों, मोर इज्जत करते, सम्मान करते रे बेवकूफ। अरे दौलत राम, तुम्हर सन गरीब के इज्जत मोर जूता के धूल होथे। दौलत राम, मैं अच्छी तरह से जानथों, अरे तुम्हर सन गरीब के पास में एक ही चीज के कमी होथे, वो हवे रुपया, पैसा, धन और दौलत। मैं तोला 10 नहीं, 20 नहीं, पूरा 2 करोड़ रुपए देथों। ये रुपया रख दौलत राम और अपन बगीचा ल मोर बहिनी के नाम कर। वाह ठाकुर वाह, अरे ठाकुर हो तो तोर जैसे, मोला तो तोर ऊपर हंसी भी आथे ठाकुर। अरे ते मोर असन गरीब ल ते हा का पैसा में तौलथस? आज मोर बेटा नहीं हे मोर संग में, ते मोर पैसा में तौलना चाहत हस? अरे ठाकुर, ये मोर जबान हे, ये गरीब के, ते मोला पैसा में का तौलथस? ये पैसा ला धर अउ चाट। जिंदगी के नइ गे रे ठिकाना, जिंदगी राहत ले संगी कर ले तैं धर्म करम गा, माटी मा हे सबला जाना। हाँ गा रे संगी, माटी मा हे सबला जाना। अरे मुंशी! जी, जी। जे बगीचा रुपया पैसा से नहीं, फोकट में सही। हाँ। ला साला स्टाम्प पेपर और लगा ये दौलत राम के अंगूठा। ला तो ठाकुर साहब, ला तो जल्दी ला तो। ए दौलत राम, ये ठाकुर के पाँव हे दौलत राम। ठाकुर जे जगह में अपन पाँव रखथे, वो जगह ओगरे हो जाथे। हाँ, हाँ। वाह ठाकुर वाह, आज मोरे जमीन मोरे बगीचा ले मोला बेदखल करत हे ठाकुर, लेकिन इतना याद रख ले ठाकुर, अरे भगवान के घर में देर हो सकथे लेकिन अंधेर नहीं हो सके ठाकुर। अगर एक दिन मैं दूध के दूध, अगर पानी के पानी नहीं कर देंव ठाकुर, ते मोरो नाम दौलत राम नहीं ठाकुर। लेकिन वो दिन के खातिर दुनिया जाए साले भाड़ मा, दुनिया जाए साले भाड़ मा। मैं मर जाहूँ दुनिया। हाँ मुंशी, एती आ मुंशी। एती आ। आथों मोर ददा। कस रे नमकहराम हो, जब मैं बगीचा में नइ रहंव, त कोन टूरी ला बला के बमचिक बमचिक नाचत रथो? आवाज तो खमास। कइसे रे मुंशी? हाँ ठाकुर साहब। वो टूरी कोन हे? ओ संगीता हे ठाकुर साहब। अउ का करत रहिस हे? ये हमर मन सन फुदुक फुदुक नाचत रहिस हे। अउ ओकर संग में तहूँ नाचत रहे? ओकर संग में महूँ नाचत। आ, दादा! आ, दादा! आ, सेक्रेटरी! ए, ठाकुर! दादा! जानथस आज दिन का हे तेला? आज तो संडे ठाकुर। नहीं सेक्रेटरी। हाँ। आज मोर जन्मदिन हवे। अच्छा। लेकिन वो साले दौलत राम जो हे ना, हाँ। पूरा किरकिरा में बदल के रख दिस। पूरा खसर मसर कर दिस ठाकुर। वइसे आज मोर बहिनी राधा अवइया हे। वो कहाँ रहिथे जी? जेन ह पढ़ाई करे बर रायपुर शहर गए हवे। अच्छा, अच्छा। आज दोपहर के गाड़ी से अवइया हे। हाँ। जाओ दोनों झन मन ओला सुंदर लेके आहू। मुंशी। हाँ, हाँ। चल तो छुरा जाबो। चल, चल, चल। चल। तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना है, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना है। जागे पड़े मुझे, जागे पड़े मुझे जग छोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना, तेरे संग प्यार मुझे नहीं तोड़ना। Oh my God! देखिए ना, मैं तो भैया जी को कॉल की थी कि भाई साहब, मुझे ले जाने के लिए एक सिक्योरिटी और साथ में सहेली भेज देना करके, लेकिन यहाँ पे आके देखती हूँ तो ना सिक्योरिटी का पता और ना सहेली का। मगर मैं जाऊँ तो जाऊँ कैसे? उंडत उंडत जा। अच्छा हाँ, थोड़ी इंतजार करके देख लेती हूँ, कहीं सिक्योरिटी और सहेली साथ में आए तो उनके साथ चली जाऊंगी। हाँ। बाप रे, बाप रे, बाप रे। का हो गे रे? जबरदस्त दुर्घटना यार। दुर्घटना? अबे ये तो स्कॉर्पियो में ट्रैक्टर झपा गया रे। अरे हाँ। अरे चढ़ गया ऊपर में। और टूरा के ऊपर में टूरी रे। डिंगा चा, डिंगा चा, डिंगा चा। मैं किस में टकरा कर गिर गई यार? जुन्ना ट्रैक्टर में यार। कहीं मेरे सामने में आएगी ना, उसको इतना मार मारूंगी, साले उसकी नानी याद दिला दूंगी। तो ये है पागल हरामखोर कहीं का, क्यों बे इडियट साला, क्या तेरा आँख नहीं दिखता? बेवकूफ। माँ कसम, लड़की क्या साट मारती है यार। त मोर आँखी नहीं दिखे, नहीं दिखे, तोरो आँखी नहीं दिखे का वो? चुप पागल, साला ऊपर से धक्केदार बात करता है बेवकूफ कहीं का। अपनी शकल देखे हो कैसे दिख रहा है, बंदर की तरह। त तोरे चेहरा ले देबे का वो? चुप बेवकूफ, ज्यादा बकबक करेगा ना तो जूती उतार के मारूंगी। हाँ। डेरी हाथ में जमा। मुंह पथरा में फेंक के मार दूं। चुप, गंवार कहीं का, कहाँ कहाँ से आ जाता है बेवकूफ। रोना बहू के। मैं तो अपने हाथ में पर्स पकड़ी थी, कहाँ चली गई? हम नहीं जानन रे दादा। हमू नहीं जानन रे दादा। अच्छा, तो ये चोर साले मेरी पर्स चुराने के लिए आया था। अरे मेरी पर्स को तो उसके पास जाना। बेवकूफ कहीं का। तेरे कहाँ के चोट्टा बोक के। टूरी के झोला ल चोरा के रेंगत ले। हाँ। त हमर झोला ल दे तो। चुप पागल। क्या रे, मैं तेरे थैला का ठेका लिया हूँ क्या? वहाँ पे पड़ी है, जा रहा उठा और यहाँ से गेट आउट हो जा। गो। इदी, इदी, इदी। तोर झोरा म का धरे हे जी? अंडा फोकला ल धरे हे। चलो संगवारी हो, ये तो अमीर मन के फितरत होथे, हमर असन गरीब ला दुत्कारना। वैसे भी हमला ये सबसे का मतलब हे, हमला तो कमाए बर शहर जाना हे ना। बस, बस, बस। मोला तो अइसे लगथे ये छत्तीसगढ़ के भकलू नंबर वन। बिल्कुल भकलू लू लू लू। लेकिन इनसे अपने को क्या मतलब है यार? क्या मतलब जी? अपने को तो राधा को लाने के लिए जाना है ना। हाँ, जाना तो है। है। लेकिन गाड़ी कितने बजे आएगी? एक काम करो ना, वो ठेला वाले भैया से पूछ लो। वो ठेला वाले भैया से? पूछ ले, पूछ ले। ओ ठेला वाले भैया। क्या है, बोलो। ओ ठेला वाले भैया। अबे बोल ना। ओ, 10 बजे की गाड़ी कितने बजे आएगी? 15 बजे आएगी। ई रहा बहू का। अबे तो 10 बजे वाला 10 बजे आएगी, नहीं तो कुकरा बासी आएगी। Sorry, sorry, sorry. लेकिन इसने जुच्छा थोड़ी जाएंगे जी। फिर कैसे चलेंगे? गीत गाते मचलते जाएंगे। गीत गाते? फिर सुनाओ गीत। सुनाऊं? हाँ, हाँ। अरे दिल दीवाना, ए, नाबू, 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 ना। दिल दीवाना ना जाने कुछ हो गया। तूने ऐसा देखा के कुछ हो गया। दीवाना ना जाने कुछ हो गया। तूने ऐसा देखा के कुछ हो गया। कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान। लइका, क्या तेरा भी आँख दिखाई नहीं देता क्या रे? त मोर हा नहीं दिखे, नहीं दिखे, तोरो नहीं दिखे कबे? चुप साला। लड़कियां लड़का पहचाने था बेवकूफ कहीं का। हाँ, ये मैं टूरा छोही कहत रहेंव री। क्या लड़की है यार। हाँ, हाँ। माँ कसम, टनाटन माल। हाँ, हाँ। अरे टन टना टन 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 टारा। टारा। और चलती है क्या नौ से चुप पागल। क्यों रे बदतमीज, किसी भी अजनबी से कैसी बात की जाती है, मालूम है कि नहीं रे? क्या मैं तुमसे डर जाऊं? तो क्या मैं डर जाऊंगी? चुप! चुप! हट, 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 हट। हम कौन हूँ जानते हो? कौन हो रे? हम ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, समझे? क्या? हाँ। आप ठाकुर सतवंत सिंह के सेक्रेटरी हो? नहीं, हमन बइला भैंसा चरइया आन। Oh my God! अबे मुंशी। हाँ, हाँ। ये लड़की तो हमारे ठाकुर के नाम सुनकर डर गई रे। डर गई। और हंसने लगी। हंसने लगी। अरे जो हंसी। अरे वो फंसी। पानी गिरना तो बंद हो गया है। हाँ, हाँ। जाओ, जाओ, फंसा लो। फंसाओ। जाओ, रास्ता क्लियर है। हाँ, हाँ, हाँ। काचा बादाम बेबी, काचा बादाम, काचा बादाम बेबी, काचा बादाम। चुप पागल। काचा बादाम। ये है लड़की पटाने का मशीन। किसी को जरूरत पड़े तो ले जाना। बेवकूफ कहीं का। कैसे? वाह रे घुरघुरहा, जवान लड़की के सामने ओसने जाते हैं बे घुरघुरहा। काचा बादाम भाई, काचा बादाम, अमा भाटा, अमा भाटा, लींबू चानी कहा। अबे कुछ जलवा दिखा, जलवा। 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 ओए, ओए। ओए। ओए, ओए। ओए, ओए। ओए। ओए, ओए। ओ, करिया मेछा वाले। ओए, ओए, ओए। ओ टूरी ल जल्दी पटा ले। पागल, बहुत मार मारूंगी इडियट कहीं का। अरे यार सेक्रेटरी। हाँ? वो कौन है जी बेवकूफ? वो मेरा पीए है। ज्यादा ही शराब पी ले होंगे वो। नहीं, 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 शराब को तो हाथ नहीं लगाता। तो फिर क्या पीता है? दरअसल में वो एमडी पीता है। ये एमडी क्या होता है जी? महुआ का। अच्छा, तो ये महुए का आके पिया है? थोड़ा लिटिल पैग मारता है। लेकिन ये बताओ, हाँ? आप लोग इधर कहाँ जा रहे हो जी? वो क्या है, हमारे ठाकुर की छोटी बहन राधा है ना, हाँ। इतनी बड़ी। चुप, पागल कहीं का। अरे, इतनी बड़ी कोई राधा रहती है क्या? नहीं, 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 हमन रियल में ओला देखे नहीं हन ना वो। हाँ। अतरी बड़े वाले पास फोटो में देखे हन। लेकिन राधा तो मेरी खास सहेली है। अरे, तो वसन में दिखा दो ना फिर। मिलना चाहती हो? नहीं, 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 हम उसको घर ले जाना चाहते हैं। हाँ। ऐसी बात है? हाँ। तो चलो मेरे पीछे पीछे आओ, मैं तुम्हें राधा से मिला देती हूँ। चलो। दिल तेरा हाँ, हाँ। जाने मन, मन। अनजान है, कहो ना प्यार। बदतमीज कहीं का, ये तुम्हारी पैर ठीक से नहीं रह सकती क्या रे? गणेश मारथे तहने एकर आदत खराब हो जाथे। यहाँ से खड़े होके देखना। अरे देखो वहाँ पे राधा खड़ी है। कहाँ है रे? वो राधा थोड़ी है। फिर कौन है? वो तो एक डोकरी कथरी ओढ़ के बैठी है। Oh my God! लगता है यार ये सेक्रेटरी मुझे अभी तक पहचान ही नहीं रहा है। चलो मैं खुद ही बता देती हूँ कि मैं कौन हूँ। अरे वो सेक्रेटरी, हाँ? उधर सामने में जाओ। एती वो? हाँ। और पीछे मुड़ के देखो मैं कौन हूँ। वाह, तिही राधा अस वो? मैं राधा नो हों। त कोन अस पगली? मैं हनीप्रीत हों। हाँ, ये हनीप्रीत हे, मैं हा राम रहीम हों। त तिही राधा अस वो? तो? हत कहाँ के, नानचुन रहे तब के देखे हों। अच्छा। अब डंग डंग ले बाढ़ गे हस त काला कोई बात नहीं बाबा, मैं बड़ी हो गई हूँ, मेरी कुछ हेल्प कर यार। हेल्पा? इसको धरो रे। इसको पी लो। इसको चलो। लेकिन बताओ सेक्रेटरी, हाँ? रास्ता तो बड़ा सूना सूना लगेगा यार। त कइसे तीनों झन देवता झुपत जाबो? चुप, बेवकूफ कहीं का। अरे यार, कोई गीत वगैरह हो जाए तो बहुत ही मजा आ जाएगी। गीत? हाँ। गीत का भंडार। अच्छा। हाँ। तो गाना भी आता है इसको? एक से एक। अरे, क्या क्या गाना नहीं आता मेरे को। हाँ। मेरे को गाना गवाने के लिए बहुत दूर दूर के लोग रेंगत लेगे बर आथे। हाँ, वो भी हब्बा बन नरियर धर धर के। सुनाओ। देखा है पहली बार, टुक्कु नुकुर, टुक्कु नुकुर, टुक्कु नुकुर, टुक। देखा है पहली बार, सुसुओ मुसुओ के प्यार। बदतमीज कहीं का, कुछ का कुछ गाना गाता रहता है बेवकूफ। अरे यार सेक्रेटरी, हाँ? उसको नहीं आता है, प्लीज आप ही सुना दो ना जी। मैं सुनाऊं? हाँ। अरे मुंशी। हाँ, हाँ। ये लड़की मेरे खांध में अपना हाथ रखती है ना। हाँ, हाँ। माँ कसम, मेरे को एकदम कुंवर कुंवर लगता है बे। या। गौरी। और मैं रखता हूँ तब? जोर रहा वो। ए टूरी फटाका वो, मोरे गाँव गली अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। मोरे गाँव गली अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। तोर फैशन गे खुल्ला में खुल्ला, चारों डगर मा होवत हे गल्ला। तोर फैशन गे खुल्ला में खुल्ला, चारों डगर मा होवत हे गल्ला। टूरी दनाका वो, ए टूरी फटाका वो, ए टूरी फटाका वो, मोर गाँव गली अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। मोर गाँव गली अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। मोर गाँव गली अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। मोर गाँव गली अउ मेला मड़ई मा करबे धमाका वो। ए पकर्री फटाका। चुप पागल, ऐसी कोई गाना रहती कि यार? जा, जुड़ा जाथे, नहीं बाजे तहान ओसने कही देथे। फिर और कितनी दूर ले जाओगे? यही तो है हमारा माल। Oh my God! हाँ। इतना ब्यूटीफुल यार। एक नंबर बेसरम फूल। क्या? ये बेसरम फूल क्या होता है? नहीं जानस वो? नहीं। ऐसे पोंगा पोंगा से होता है। अच्छा। हाँ, कोई देवी देवता में नहीं चढ़ता। फिर वो कहाँ चढ़ता है? वो तो हम दोनों में चढ़ता है। हाँ। फिर जल्दी आवाज दो ना। ओ ठाकुर, राधा पहुंच गे ठाकुर, पहुंच गे। राधा। क्या है? जा, तोर भैया बलात हे। भैया जी अंदर में है। तोर भैया बंद। आ राधा आ, तोर स्वागत हे मोर बहिनी, स्वागत हे राधा। प्रणाम भैया। ए राधा, तैं का करत हस? पैर छू रही हूँ। ए राधा, कइसे राधा, अतना जल्दी हमर खानदान के रीति रिवाज ल भुला गे? तो क्या हुआ? अरे मैं तो एक राजपूताना ठाकुर हूँ राधा, मोर खानदान में पाँव पर के नहीं। तो? अरे मैं तो गला से गला मिलथों राधा। ओ, हाय भैया। हाय राधा। ओ हाय। तोर से मिल करके मोला बड़ा खुशी होइस राधा। मैं भी बहुत खुश हूँ भैया। लेकिन अइसन अउ का समाचार लाए हस राधा? हाँ। जेकर से मैं और खुश हो जाऊं। भैया, मैं जब से रायपुर शहर गई हूँ ना, अच्छा, अच्छा। तब से पढ़ाई में ध्यान रखी थी। हाँ, हाँ। तो इस वर्ष अभी मैं फर्स्ट डिवीजन से पास हो जाऊंगी भैया। बहुत बढ़िया राधा, बहुत बढ़िया। अउ अइसने ढंग ले अगर तैं पढ़ाई करत रहिबे ना, हाँ। तो एक ना एक दिन तो सचमुच में चार में चांद लगाबे राधा। बिल्कुल भैया। और हमारे ठाकुर खानदान के नाम ला रोशन करबे। हाँ। राधा, आज तैं देखत हस मोर बहिनी, हाँ। जतिक हमर महल अटारी, बाग बगीचा, धन और संपत्ति हवे, वो तो है। ओकर मालिक तो मैं हूँ। हाँ। लेकिन आज के बाद मा ये सारी संपत्ति के मालकिन तैं कहलाबे राधा। क्या भैया, आपके रहते हुए ये जायदाद, प्रॉपर्टी मेरे नाम में क्यों रखना चाहते हो जी? बहुत ही दुख के बात हे मोर बहिनी। हाँ। तोर बचपन से लेके अभी तक तैं माँ और बाप के प्यार ला नहीं जानेस राधा। नहीं भैया। तोर परवरिश ला मोर हाथ से करे हंव। हाँ। एकरे खातिर बर तो मैं कहिथों राधा। क्या? चंदा की चांदनी मा तारा चमकत रहिथे। चमक रहा है भैया। चंदा की चांदनी मा तारा चमकत रहिथे। हाँ। बहन तोर याद में मोर मन हमेशा तरसत रहिथे। भैया। राधा। हाँ। मैं तोला एक ठन बात अउ बताना चाहत हूँ मोर बहिनी। क्या बात? आजकल के जमाना एकदम बदल गे हवे राधा। पूरा बदल गई है जी। प्यार अउ मोहब्बत के जमाना हवे, भौतिक सुख सुविधा के जमाना हवे, हाँ। ज्ञान के चकाचौंध के जमाना हवे। लोगन मन एक दूसर में मया पीरित ला बहुत जल्दी बांटथे राधा, लेकिन ओला निभाए बर बहुत कठिन होथे। हाँ। वइसे घर के बेटी, घर के बहू तो एक घर के इज्जत होथे राधा, जेकर कंधा में दो कुल के इज्जत ह भार टिके रथे मोर बहिनी। आगे चल के अइसे कोई गलत काम मत करबे राधा, जेकर से मोर दामन में दाग आही अउ शरम के मारे मोर सर नीचे झुक जाही। भैया, ऐसी कोई भी गलत काम नहीं करूंगी भैया, जिसमें आपको शर्मिंदा होना पड़े भैया। राधा, तैं सूरज की तरह चमकबे बहिनी, हाँ। अउ एक चंद्रमा के चाल चलबे। हाँ। मोर दुआ तोर हमेशा संग में हावे राधा। हाँ। तैं हमेशा मुस्कुरात रहिबे। ओके भैया। ए राधा, हाँ। वइसे तैं मोर अंगना के सुंदर फूल अस मोर बहिनी। हाँ। मोर आँखी के तारा अस, तोला का चीज चाहिए राधा? भैया, हाँ। मैं गांव में आ गई हूँ ना, तो मैं अपना बगीचा घूमने के लिए ना जाना चाहती हूँ। ठीक हे मोर बहिनी। हाँ। अरे सिगरेटी मुंशी। हाँ ठाकुर। मोर बहिनी राधा हाँ। बगीचा घूमना चाहत हवे। अच्छा। जा तैं ओला घुमा के ले आबे। ठीक हे ठाकुर। लेकिन 12 बजे के पहिली चले आबे सिगरेटी। ओके ठाकुर। ए राधा। हाँ भैया। बगीचे जाए के तैयारी कर। मैं पूरी तैयारी होके आ गई हूँ। हाँ। सिगरेटी और मुंशी तैयार हो गए। हाँ, हाँ। तुम लोग के साथ जा रही हूँ भैया। ठीक हे राधा। बाय। गुड बाय राधा। ए, का हे? इधर आ। हाँ, हाँ। चले ना यार, मुझे ना हमारे बगीचे घुमाने के लिए ले चलो ना। बगीचा घूमे जाबे? हाँ। पूछ, पूछ ही रे। ये का नान नान कपड़ा पहिन के आस, तोर में बने ढंग के कपड़ा नहीं हे का हो? अरे यार, मैं जल्दी जल्दी में ना लाने के लिए भूल गई ना। नहीं लास? नहीं। नाट पिक्कड़। हाँ। एक काम करबे। क्या? कपड़ा नहीं लास ना, त ये हद्दे पंचायत के ओ पार गणेश माड़े हे ना, हाँ। तेकर ओ पार सेल्ला तीन हमर घर हावे। हाँ। पूछत पूछत जाबे, अब मोर डोकरी दाई के साया लुगरा ल पहिन के आ जाबे। लेकिन देखो, हैं? तुम दोनों ना जल्दी बगीचे में आ जाओ।